यूपी चुनाव के तारीख आगू बढ़ाए जाए ल लेके सीएम भूपेश बघेल केंद्र सरकार ऊपर करत दिखिस वार। कहिस, ओमिक्रॉन ले नई, हार के डर ले केंद्र करत हे चुनाव के तारीख म बदलाव। चुनाव आयोग ऊपर घलो उठाइस सवाल। प्रदेश के बुनकर मन ला सीएम भूपेश बघेल ले मिलिस सौगात। बुनकर मन ला नियमित रोजगार दिए बर सीएम भूपेश बघेल करत हे पहल। ए संबंध म मुख्य सचिव अउ कलेक्टर मन ला लिखे हे पत्र। कवर्धा के कई धान खरीदी केंद्र म किसान मन करिन डीएमओ के विरोध। बारदाना ल लेके डीएमओ कहिस, नई चाही किसान के बारदाना। उहें, किसान मन के कहना हे कि जब नई चाही बारदाना, तब काहे नई बताया, जब हजारों किसान मन 25 ले 50 प्रतिशत अपन बारदाना म बेचे हे धान। खैरागढ़ राजमहल म रानी विभा सिंह के खिलाफ इकट्ठा होइस लोगन के भीड़। राजा आर्यव्रत सिंह अउ राजकुमारी शताक्षी सिंह के खुलासा के बाद स्वर्गीय देवव्रत सिंह के करीबी मन अउ नगरवासी मन पहुंचिस कमल विलास पैलेस। कांकेर नारायणपुर सीमा म बीएसएफ कैंप के तीर नक्सली मन द्वारा करे गए आईईडी ब्लास्ट म तीन मजदूर मन होइन घायल। पाछू रात नक्सली मन बैनर पोस्टर लगा के इलाका म दिए रहिस चेतावनी। रायगढ़ नवोदय विद्यालय म कोरोना मिले के बाद अब जशपुर के कुनकुरी जवाहर नवोदय विद्यालय के एक छात्र घलो पाए गइस कोरोना पॉजिटिव। छात्र के संक्रमित पाए जाए के बाद स्कूल म मचिस हड़कंप। उहें, छात्र के संपर्क म अवइया सब्बो लोगन के कराए जावत हे जांच। सूरजपुर म सरपंच अउ सचिव के लापरवाही ले एक बुजुर्ग महिला के जिंदगी हो गए हे दुश्वार। महिला ल मृत घोषित कर दिए जाए ले नइ मिल पात हे सरकारी सहायता। अपन जिंदा होए के सबूत देहे बर महिला स्वयं पहुंचिस एसडीएम कार्यालय। निकाय चुनाव के परिणाम आए के बाद भिलाई अउ चरौदा ल मिलने वाला हे नवा महापौर अउ सभापति। 3 अउ 6 जनवरी के दिन होही महापौर अउ सभापति के चुनाव, आदेश होइस जारी। अउ मौसम विभाग के चेतावनी के अनुसार प्रदेश भर म छाए दिखिस बदरा, कई स्थान म होइस रिमझिम फुहार। आधा छत्तीसगढ़ म नइ होइस सूर्य नारायण के दर्शन।